शंकराचार्य मध्यमाम् अस्मत् श्री गुरुपर्यन्तां वन्दे गुरुपरम्पराम्। अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षीं समाज्ञामन्तरशुचिः आवाहनं नारायणं पद्मभवं वसिष्ठं शक्तिं च तत्पुत्रपराशरं च व्यासं शुकं गौडपदं महान्तं गोविन्दयोगीन्द्रमथास्य शिष्यं श्रीशङ्कराचार्यमथास्य पद्मपादं च हस्तामलकं च शिष्यं त्रोटकं वार्तिककारमन्याम् अस्मद्गुरुं सन्ततमानतोऽस्मि। श्रुतिस्मृतिपुराणानाम् आलयं करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करं शङ्करं शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः पुनः। यद्वारे निखिलानि लिम्पपरिषत् सिद्धिं विधत्ते निश्यं श्रीमच्छ्रीलसितं जगद्गुरुपरम् नत्वात्मतृप्तिं ददामि। लोकाज्ञानपयोदपाटनधुरं श्रीशङ्करं शरणदं ब्रह्मानन्द सरस्वतीं गुरुवरं ध्यायामि ज्योतिर्मयम्। आवाहनं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। आसनं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। स्नानं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। वस्त्रं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। चन्दनं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। अक्षतां समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। पुष्पं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। धूपं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। दीपं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। नैवेद्यं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। ताम्बूलं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। श्रीफलं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं
सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। आराधिक्यं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। आचमनीयं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। पुष्पाञ्जलि। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुसाक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं विश्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं निर्मलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणसहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। पुष्पाञ्जलिं समर्पयामि श्रीगुरुचरणकमलेभ्यो नमः। स्वमङ्गलाय कामप्रदचौरचकरात्मने नमः। चक्रमुद्रया सदक्ष्य सुरभिमुद्रया प्रतिज्ञ भाष्यमुद्रया विष्णुश्रिय शङ्खमुद्रा पुरस्य ॐ पां पाञ्चजन्याय विद्महे पद्मगर्भाय धीमहि तन्नः शङ्खः प्रचोदयात्। शङ्खदीर्घमङ्गलचोदयेन्द्रिया पूजोपकरणं संरक्ष्य देवस्य पुण्यैवे भवक्ष्य आत्मानं प्रोक्ष्य शङ्खमध्ये सिन्दूर्यं रामितं केशवोपरि मङ्गलज्ञं मनुष्याणां ब्रह्महत्यादिकं दहे पुनः गङ्गे जलं वहयित्वा गन्धाभिरभ्यच्च देवस्य दक्षिणदिग्भागे स्थापयेत्। अथ आत्मानजलम् यो वेदादौषधप्रोक्तो वेदान्तेन प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिवीरस्तयः परस्य महेश्वरः तस्याधिधाया मध्ये परमात्मा विवस्थितः स ब्रह्म सतिपस्सः विश्वेन्द्रस्योऽख्यः परमस्वरात्। ॐ अतलाय नमः ॐ वितलाय नमः ॐ सुतलाय नमः ॐ तलातलाय नमः ॐ रसातलाय नमः ॐ महातलाय नमः ॐ पातालाय नमः ॐ भूर्लोकाय नमः ॐ भुवर्लोकाय नमः ॐ सर्वलोकाय नमः ॐ महर्लोकाय नमः ॐ जडलोकाय नमः ॐ तपःलोकाय नमः ॐ सत्यलोकाय नमः ॐ जगत्सुमनाधीश्वराय नमः उत्तरोत्तरचन्द्रेश्वराय नमः इति विसर्जयेत्। अथ वृन्दवाञ्जलिम् ॐ यक्षेभ्यो नमः यक्षेभ्यो नमः अप्सरेभ्यो नमः ॐ गन्धर्वेभ्यो नमः ॐ इंद्रेभ्यो नमः ॐ गोभ्यो नमः ॐ देवताभ्यो नमः ॐ ब्रह्मवासदेवताभ्यो नमः जलगन्धामृतपूजां समर्पयामि। द्वारपालपूजां करिष्ये। ॐ प्रभुद्वारैर्वाणस्यै नमः भावे नमः विधात्रे नमः ॐ दक्षिणद्वारे द्वारस्यै नमः चण्डाय नमः भुजङ्गाय नमः ॐ पश्चिमद्वारे द्वारस्यै नमः विजयाय नमः विजयाय नमः ॐ उत्तरद्वारे द्वारस्यै नमः शङ्खनिधये नमः विष्णुनिधये नमः द्वारपालपूजां समर्पयामि।
आवाहनम् ॐ भास्कराय विद्महे महादितिगराय धीमहि तन्नो आदित्यं प्रचोदयात् श्रीसूर्याय नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् श्रीमन्महागणाधिपतये नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् श्रीशङ्कराय नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् श्रीशाम्बशिवाय नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् श्रीमन्महाविष्णवे नमः आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहयामि सूर्यगणपतिं विकासपतिष्ठुदेवताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नसिंहासनं समर्पयामि पादारविन्दयोः पात्रं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि मुखारविन्दयोः आत्मनीयं समर्पयामि रङ्गपामोदिशिक्षयाय दुर्लभ आपोदयजुभानदाः मलाबलसुस्नानं समर्पयामि मदधीरेण स्नापयिष्ये ॐ आप्यादिस्वशमेधते विश्वतस्वमविष्णियं भवापादस्य शृङ्गठे क्षीरस्नानं समर्पयामि ॐ मृत्योजातं प्रपद्यामि मृत्योजाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्नुमा भवोद्भवाय नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि रुद्रात्मावैश्य ॐ तदित्वात्मा अगाधं विष्णोरस्वस्य वालिनः सुरभिनो मुखागतवृणायतं विकासद अधिष्ठानं समर्पयामि ॐ वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः ज्येष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः बलविकरणाय नमः बलविकरणाय नमः बलाय नमः बलप्रबधनाय नमः सर्वभूतकमलाय नमः मनोन्मनाय नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि हृदयेन स्नाभिष्ये ॐ वृत्रमधि ज्योतिरधीदेवो अस्य विदं पुरं विक्षिप्तेन पवित्रेण मधो सूर्यस्य रश्मिभिः स्नानं समर्पयामि ॐ अघोरेभ्यो घोरतरेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अष्टरुद्ररूपेभ्यः शुद्धोदकस्नानं समर्पयामि मधुना स्नाभिष्ये ॐ मधुपातारिताजिते मधुक्षरं विशुद्धवः वाग्भीर्णस्सन्तोषधीः मधुमत्तमतोषधि मधुमत्पार्थिवकुण्डजः मधुद्योरस्तुनप्रिता मधुमान्नो वनस्पतिं मधुमानं सूर्यः वाग्भीर्कामो भवन्तु नः मधुस्नानं समर्पयामि ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् शुद्धोदकस्नानं समर्पयामि शुक्रायास्नाभिष्ये ॐ स्वागतपवित्रदिव्यजन्मने स्वाधुर्नाय शुभवीनुनाम्ने स्वागतविद्राज वरुणाय वायवे बृहस्पतये मधुमानं प्रदाभ्यः शुक्रास्नानं समर्पयामि ॐ ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो दीर्घदीर्घं देवामधुरक्षरसन्निधं पञ्चामृतं प्रहाणेदं जगन्नाथ नमस्तुते पञ्चामृत अभिषेकस्नानं समर्पयामि अथ महाभिषेके विनियोगः ॐ भद्रं जन्मे विष्णुयाम देवाः भद्रं पश्येमाख्यभिर्यजत्राः
विलैरन्वीस्तुपादं षष्ठनोभिः विषेमते महिभिर्यदायुः स्वस्ति न इन्द्रो बद्धस्तवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः